जय श्री राम, राधे राधे। आइए सुनते हैं कामता महाराज जी की कथा। लोक में, ब्रह्मा लोक में, ब्रह्मा निवास करते, ब्रह्मा निवास करते। सावित्री मैया, जय हो। सावित्री मैया निवास करे भैया, निवास करे भैया। जतन करो जिंदगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिंदगी के, भजन कर लो राम के। राम जी के भजन बिना, राम जी के भजन बिना, ये जिंदगी का काम के, का काम के। जय हो। जतन करो जिंदगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिंदगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिंदगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिंदगी के, भजन कर लो राम के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो ब्रह्मा ब्रह्मलोक में निवास करे हे। अब ब्रह्मा जी का काम हे जी? सृजन करना। ये जतका बइठे हे तेला ब्रह्मा बनाए हे। त चांटी के पेट में चांटी, हाथी के पेट में हाथी, मइनसे के पेट में मइनसे। जा बेटा तोर दाई के पेट में आही कही। महतारी के पेट में आए हन का? कइसे? दुनो झन डोर धर के उतरे ऊपर से। नी भाई, माता के गर्भ से आए। एकरे सेती माँ के बड़ महिमा हे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, हमीच मन ला थोरे वो, हमन ले ज्यादा दूसरा जीव बनात भगवान, मइनसे मन के। हाँ, ये देख कुला कइसे करबे, मोर चुंदी उड़ाथे तो कहा, हम अइसे उड़ाथे तो हाँ सींग जागे हे के कह सही नहीं। हाँ, एक कने अइसे कर दे, बेंजो वाला दहा जाम दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो ये बात हे, ब्रह्मा लोग लइका बनइया, अउ जतका बइठे हे तेला ब्रह्मा बनाए। तब हर जीव के सृजन करत हे वो। तब मानव जाति बढ़ाए बर पहिली कोन ला बलइस ओ हा? नारद ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ज्ञान अउ वैराग्य से ओकर निर्माण कर दिस, अउ निर्माण करिस तो नारद जी, हाँ, प्रगट होइस ना। तब कहे लगे, बेटा जा, हाँ, शादी बर बिहाव कर, मानव जाति ल बढ़ा, मनुष्य योनि ल बढ़ाना हे। कहे लगे, पिताजी, मोर मन में माया नहीं हे, अब मैं वैराग्य साधन करहूँ, त का करबे? बर बिहाव नहीं करहूँ, भजन कीर्तन करहूँ। ये पहिली मनुष्य बने तेहा साधु बन गे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। धरिस करताल, बीना करताल अउ भगवान के नाम जाप करत निकल गे। ओकर बाद दक्ष प्रजापति ल बनाइस ब्रह्मा जी। अउ दक्ष ल बनाइस ना, हाँ, त कहे लगे प्रसूति सन में ओकर विवाह कर दिस। अउ जाओ, हाँ, दुनिया में संचार करो मनुष्य योनि के। कथे पिताश्री, अरे एक झन लइका आए बर तो 10 महीना लागथे गा। कइसे? त साल भर के समय अइसने बीत जाही, कहाँ बढ़ही? तब एक काम कर, मोला 10,000 लइका दे दे, 10,000 पुत्र दे दे मोला। अउ 10,000 पुत्र देबे ना, तेकर शादी करहूँ त नाती नातरा आही, ओकर बर बिहाव होही, तो जल्दी बढ़ही। कथे तथास्तु कहि दिस जा। 10,000 जवान लइका दे दिस। कोन ला? दक्ष प्रजापति ला। अउ 10,000 लइका दिस, तेमन मानसरोवर में नहाए ल गे रहय, हिमालय पर्वत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मानसरोवर में स्नान करे ल गे, अउ स्नान करत रहय त ओ डहर ले, हिमालय के बात हे जी, नारद आगे ओ डहर ले। हरि गुण गावत बीना बजावत, नारद मुनि चले आवत हे राम। हरि गुण गावत बीना बजावत नारद। ताली बजाए लागही, चुप्पे रथे त मोला अच्छा नी लागे। इमन सुनाथे चुप्पे हो गे के, ताली बजाओ, एला उलाओ। हाँ, त कहाँ पाबे? कई झन के ये चलथे त ये नी चले, ये चलथे त ये नी चले। ता, अउ झगरा होन दे, दोनों चलथे। झगरा होही ते दोनों चलही, ते रे किहिस ना, ते माइक ह फेल हो जाही दादा। ताली बजाओ, माता मन तो भक्ति हो, ओमन ज्ञान, हे नी? अउ भक्ति के आगू म रथे, हाँ, ज्ञान वैराग, हाँ, त्याग, भा मतलब भक्ति, गा मतलब ज्ञान, वा मतलब वैराग, अउ ता मतलब त्याग। कोई भी जगह म जाओ, कथा भागवत होत हे, हे नी, मंदिर देवाला हो, माताच मन आगू रथे। काबर? तुही मन भक्ति के अवतार। भागवत भी करवाबे, भा मतलब भक्ति, गा मतलब ज्ञान, हे नी, दादा मन पाछूच में रथे। अउ ज्ञान हे ना, ज्ञान एकदम से आगू नी आ जाय, पहिली भक्ति होही, अउ भक्ति होही तब ज्ञान होही। माता मन पहिली पूजा करे ल जाथे शंकर जी के। अभी शिव भक्ति अब्बड़ बढ़ गे, जब ले कोरोना हे तब ले। इतना दिया बरत हे, शंकर जी चरचरा जात हे। वो हमर घर वार्ड साफ कर रहिस हो। अउ देखो न भइया, तुमन कथा बोलइया हो जी, मैं पानी कांजी वाला हूँ, ये मन तो आगी बारत हे कहे। सम्मार के इतना दिया बरथे, हर गांव कुकुर मन मीटिंग हो गे। आज गांव नी रहना हे रे, त कइसे? शंकर जी के मंदिर में बफर सिस्टम हे कहे। ते पिसान के दिया बार के लहुटे तो झपटिस हो। कम से कम पशु घलोक माथा टेकथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पहिली माताच मन भक्ति होगा, अउ तुही मन आगे बढ़ात हो भक्ति ला। कोई भी धर्म काम में सट ले आगू माता मन, अउ माता मन आगू आही तहन ददा मन घलोक आ जाथे। ओमन ज्ञान हे ना, एकदम से ज्ञान ह जल्दी नहीं आय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो भक्ति तुरंत, हाँ, मन में श्रद्धा जाग गे, विश्वास हो गे, भक्ति जाग गे, तहन ज्ञान, वैराग अउ त्याग एला आना पड़ही। अउ सबो आथे तब भागवत होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे नी। हाँ, त माता मन आगू हो, अउ तुहिच मन ढेरियात हो, तुंहर का ठिकाना हे? खा पी तो डारेन बेचारा मन घर रेंग दी। ले आत रहू तुमन, हमन जात हन कहे। त भक्ति बने रही ना, त ज्ञान अउ वैराग ह रुकथे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो चलो ताली बजा के हाथ ऊपर अइसे, अउ जेनी टांगे तेल भक ले देव ले। जा हवा करत हे सुतबे घर में गए। वो चुप्पे रथे नहीं, मोला देखे ल नहीं भाई, मैं बता दे। आय हे त भजन कर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दागा, हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। हरे रामा रामा राम, सिया राम। हाथ ऊपर, वो सरईपाली लाय ते मन ल बता दे। वो दे, पटवारीन मन ला। हव। हमन कार्यक्रम लेत बर आए, बड़ दिन ले ताकत रहेन महाराज, आज समय बनिस हे, त मिले बर आए हन कही। त, हव, ई सरईपाली डहर म हमर छुरम रही नहीं, 20 साल ले गुरुजी ऊंचे ड्यूटी करिस हे, अउ ओकरे सब परिवार हे। हव, अउ फोटो ल देखई त जाने हम, मैं जानथंव गुरुजी ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो ये तो मालिक के दया, आज मुलाकात होथे, चलत रबे तो कहां, अब जीवन तो अब्बड़ लंबा हे, कन्हो न कन्हो मोड़ में मुलाकात होबे करथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो सुंदर दक्ष प्रजापति सा, हे नी, 10,000 लइका दे रिहिस हे ब्रह्मा, अउ 10,000 लइका गे रहय कहां? मानसरोवर में नहाय बर। उही डहर ले नारद आथे ददा, हरि गुण गावत बीना बजावत, नारद मुनि चले आवत हे राम। हरि गुण गावत बीना बजावत, नारद मुनि चले आवत हे राम। हरि गुण गावत बीना बजावत, नारद मुनि चले आवत हे राम। हरि गुण गावत बीना बजावत, नारद मुनि चले आवत हे राम। नारद मुनि चले आवत हे रामा। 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 राम नाम के टिकट कटा ले, गाड़ी छूटने वाला हे राम। राम नाम के टिकट कटा ले, गाड़ी छूटने वाला हे राम। राम नाम के टिकट कटा ले, गाड़ी छूटने वाला हे राम। राम नाम के टिकट कटा ले, गाड़ी छूटने वाला हे राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो नारद जी देखिन तो 10,000 लइका स्नान करे ल गे हे ना मानसरोवर में, ते मन प्रणाम करे लगे, प्रणाम तातश्री। अरे कइसे आ हो रे? कथे नहाय बर आए हन गा। हव, इहां नहा के जाहू अउ तुंहर बर बिहाव करही, तहन झंझट में फंसे रहू। गृह कारज नाना जंजाला, अउ ते अति दुर्गम शैल विशाला। अरे भगवान जनम दे हे ते मानव तन मिले हे ना, ते कल्याण करे बर बेटा। राम भजन के कारण केवल मनुष्य शरीर, अउ या तन व्यर्थ न गवाइए, भजत रहो रघुबीर। ये मानव तन मिले हे ते केवल कल्याण करे बर, भगवान के नाम जाप करे बर। अइसे उपदेश दे दिस नी, त 10,000 लइका रहय ते मन उधार ले साधु बन गे। हाँ, मानसरोवर में नहाय ल गे रिहिन, ती डहार ले साधु बन गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता देखत हे दक्ष प्रजापति, अब कही, तब कही, काला ही बाबा बन गे ते अही। हाँ, बताइन कथे, "नी आय।" कइसे? वो तो डोंगरी डहार चघ गे ओमन गा। हे नी, साधु बन गे, वापस नी आय। ये तब कइसे करों? ब्रह्मा जी कर फेर पहुंच गे नारद जी, हे नी? ब्रह्मा जी कर पहुंच गे, दक्ष प्रजापति कथे, "प्रभु, 10,000 लइका दे रहे, तेला तो साधु बना दी।" "कोन हा जी?" कथे, "नारद हा।" "अरे, अपन साधु बनी ते बनिस, मोर 10,000 लइका मन ला साधु बना दिस, कइसे करंव?" कथे, "1000 अउ दे।" त 1000 लइका अउ दिस गा, वहू मन नहाय ल गे रहय तरिया। बहुत ताकत हे नारद। हव, 1000 लइका मन नहात रहय, ओमन ल देखिस नी, नारद जी फेर प्रणाम करिन, प्रणाम तातश्री। कइसे आए हो रे? स्नान करे बर आए हन पिताश्री। कहे लगे, तोर भाई मन 10,000 मन साधु बन, ये मानव तन मिले हे ते कल्याण करे बर हे, दूसरे के उद्धार करथे अउ राम भजन करे बर मिले हे बेटा, मोला देखत हो नी। इहाँ जाहू, तुँहर बर बिहाव करही, तहन फेरन लवली भुलाए रहू। हे नी, ये झंझट हे। तेकर ले भगवान के नाम गाव, ये मानव तन मिले हे तेकर उद्धार कराव। अइसे किहिस, अइसे उपदेश दे नारद हा, नारद जेकर बाद रद नी होय तेला नारद कथे। वो 1000 लइका रहय तहू मन साधु बन गे गा। 11,000 लइका साधु बनइस नारद। घुसिया गे दक्ष प्रजापति, अरे, ते मोर 11-11 हजार लइका ल भटका दे, हे नी, ते भटके भटके मोर लइका ल भटकाय, जा मेरा श्राप हे। एक क्षण से ज्यादा देर रुकबे नी, त तोर मस्तक फट जाही कहि दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक क्षण ले ज्यादा देर जहाँ रुकबे, त तोर मस्तक फट जाही, मेरा श्राप। ये नारद जी कथे, ले बने करे भैया, ये दुनिया में कन्हो कर ज्यादा जुआर ले रुकना ठीक नहीं। अच्छा करे, उ दिन ले नारद हा घूमत हे, एक कनी, हाँ, खड़े होथे, एको कनी मुड़ पीरा शुरू होई तहन भागथे, ओ दारी थोरे झंडू बाम निकले रहिस हे। हे नी, था, वो तो फट जाही दादा, गड़बड़ हो जाही कहिके। तो भ्रमण करते करते, नाम लेते लेते हिमालय के कंद्र गुफा में चल दिस नारद जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। लक्ष्मी नारायण, नारायण, नारायण। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। नारायण, नारायण। भगवान के नाम जाप करते हुए कंद्र गुफा में, हिमालय कंद्र गुफा में गिस ना, तो अइसे, हाँ, जगह पहुंच गे तो वातावरण अब्बड़ सुंदर गा, हे नी? हाँ, चिरई मन कलोर करत हे, झरना बहात हे, शीतल मन सुगंध हवा चलत रहय। ता कोई जगह दिव्य स्थान में जाबे नी, त मन उहेंचे रुक जाथे, का कहे सही हो जाथे। एकरे सेती साधु संत मन सब जंगल मन में रथे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कोई बाधा मत पड़े धर्म मार्ग, कोई बाधा मत हो, एकरे सेती उहेंचे निवास करथे ओमन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता अंदर नारद जी के मन लग गे वो जगह में, ये तो बड़ा दिव्य स्थान हे। अब इहेंचे भगवान के भजन पूजन किया जाए कहिके बइठ गे, भगवान के माला जाप करे लग गे। अइसने माला हमरो गुरु जी दे हे बेटा, राम राम जपबे कहिके, राम राम जपबे त तरबे, चैतू मंगलू कबे त मरबे, दूसरा के नाम थोरे जपबे, भगवान के नाम। तो माला जाप करे लग गे। कोन हा? नारद जी तपस्या में लीन हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता, हे नी, घर जात हस का हो? हव, लइका मन तंगात हो, चल न वो सूत बोन। कइसे करबे, आज उसने समय बना दिस भगवान। आते साथ बइठ जा रहे थे, लेकिन हवा गिरे, पानी वानी, अउ मालिक के दया हे, सुते के जुआन हमन शुरू करत हन। हव, काली जल्दी बइठबो, 2 बजे, हे नी, 1:30 बजे भात ला खाओ, सोच बाया 2 बजे। कूलर तो लगे हे, दन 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 चलही, हे नी। कथा घलोक दिन में, पर हाँ, 5 बजे ले, हे नी, अपन काम बुता भी हो जाए, घर के कथा भी हो जाए। प्रेम से बोल दुर्गा मैया की। ये बात हे। तो सुंदर नारद जी उही जगह में तपस्या में लीन हो गे अउ भगवान के नाम जाप करे लग गे, हे नी। नारायण के नाम जाप करत हे, माला जाप करत हे, तपस्या में अतका लीन हो गे तो तपस्या तेज पहुंचे लग गे। कहाँ? इंद्रलोक में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देवता मन के आसन डोलत हे। आथे का? ता, इसने उठे नहीं त मोर जी धक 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 करथे। मन सबो झन चल दिही का ददा के? नहीं, श्रोता छो त हमर पावर हे, सुनइया हो त हमर चलत हे, अउ तुहिच मन नहीं रहू त कइसे बनही गा? ता, वो जगह बदल दिस गा, कूलर कर गे हे। हाँ, अच्छा करे बहिनी। अच्छा सुरता करवा हे ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त अउ आज गाँवेच मन हे गा, काली फेर आही। हाँ, हे नहीं। अब आज के मन सुनत हव ते मन बने। हाँ, एती मुँह करते हो का एती? ओती गोड़ हाथ लमाए हो। एक अंगू अइसे बइठन दे बहिनी मोला कहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, कइसे करबे गा, माता मन के हाथ गोड़ पिराथे अब ले। हाँ, आज छुट्टी हे, काली देखबो ना, हे नहीं? प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। तो सुंदर नारद जी तपस्या में लीन होगे। हाँ, भगवान के आराधना करे लगे विष्णु जी की। अउ नाम जाप करी त नाम के अब्बड़ प्रभाव हे। कलजुग तरन उपाय न कोई, अउ राम भजन रामायण दोई। तो नाम हे त अब्बड़ पावरफुल हे गा, हे नी? कहीं की मत कर सकत, लेकिन नाम तो जाप कर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे 24 घंटा में एको कनिक नाम ल ले ले, हे नी? लबारी कम बाढ़त हे कथा, कम होथे, बाढ़त हे वो लबारी हे। हैं? बाढ़त हे ददा। अउ जब ले मोबाइल आहे तब ले तऊ अब्बड़ बाढ़ जात हे। अउ फलाना कहाँ हस गा? मैं तो आज इहाँ चल देहूँ गा सरईपाली, अउ घर में सुते हे अजरहा। लबरा होगे नहीं आदमी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे रे भाई। हाँ, त लबारी कामे कम हो सकथे, केवल नाम में। अउ सत्य नाम बोलबे त, सत्य नाम का हरे? राम नाम सत्य हे अउ सबके यही गति हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तो राम के नाम ही सत्य हे। अउ राम, राम, राम कहत रह। अउ राम, राम कबे त आधा घंटा, राम कबे त आधा घंटा झूठ बोले का? नहीं बोले। 1 घंटा राम, राम कबे तब 1 घंटा झूठ बोले का? नहीं बोले। त मैं इही युक्ति अपनाए हँव भाई, भगवान के नाम ला जाप करत रह। हाँ, सत्य, सत्य ल बोलत रह, झूठ बोलना च नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे मन में भगवान ला धारण कर ले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एकरे सेती शिव जी दिन अउ रात भजन करत हे। सादर जपहि अनंग अराती, अउ तुम पुनि राम राम दिन राती। अउ सत्य ल धारण करिस एकरे सेती वो अजर अमर होगे। जे सत्य के पक्ष में रथे ना, वो मरय नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, जगह जगह लबारी मारबे त काला मुर्दा च निकलही, मैं बता देत हँव। हाँ, लबारी मारबे त गड़बड़ होथे अउ शरीर के नाश होथे। हाँ, झूठ बोलत हस तब हर चीज में, हाँ, बाधा पड़ही अउ जे शरीर जल्दी समाप्त होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अमरनाथ बन गे बिचारा, मरना च नहीं हे, जा। त अइसने कथा बोलत रथों त मोरो मन होथे, महूँ मतीच मारतेंव कहीं। कथा बोलना कोई मामूली बात थोरे भाई, भगवान के नाम जाप करत हन। अरे अतका जुवार ले कम से कम मन ह लगे हे भगवान के चरण में, एकर ले बड़े अउ सौभाग्य का हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो नारद जी माला जाप करे लग गे, हे नी? भगवान नारायण के नाम जाप करत हे, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः कहिके माला जाप करे लगिस नी, त तपस्या के प्रभाव देवलोक में आसन डोले लग गे देवता मन के। ये दे डोलाथे जी, ये दे हालाथे ना। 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 आसन डोले लग गे डगमग डगमग, अउ डोलिस तब इंद्र देवता कथे, "अरे, ये देवलोक के आसन काबर डोलाथे?" पवन देवता कहे लगे, "वाह, तपस्या करत हे।" कोन हा? नारद ह। त नारद ह काबर तपस्या करत होही जी? ओला बनाइस हे त तो, हे नी, वो ह शादी बर बिहाव नइ करंव किहिस, अउ अभी कार तपस्या करत हे। हो सकथे कोई कारण होही। ए कामदेव कथे, "काय महाराज?" "जाओ, नारद के तपस्या ल टोर देबे, भंग कर देबे।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो तो साधु बने हे, 24 घंटा भगवान के नाम जाप करत हे, अउ तपस्या करे का मतलब हे बता? जा। कामदेव कथे, "ले ठीक हे महाराज, अब ते कहत हस ते जाथंव।" नारद जी तपस्या में रहत में नाचत भले नाचिस कामदेव गा, अउ नी सकिस तपस्या ल टोरे ल ना, त उठाइस, हाँ, हाँ, अपन डंडा कमंडल। नारद जी बइठे रहत तेकर शरण में गिर गे, "गुरुजी, तोर तपस्या ल मैं नी टोरे सकें।" भगवान के नाम में अब्बड़ पावर हे। राम के, हाँ, नाम गाथे तेल काम ह व्यापे नहीं, अउ काम रथे उहाँ राम आए नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। घेरी बेरी नारद ल छीस प्रणाम करिस, तोर तपस्या ल टोरे में नी सकें। मोर से बड़ा पाप होगे कि धर्म काम में मैं बाधा पड़त हंव, मैं गलती हंव कहिके चरण ल धरिस घेरी बेरी। अउ तपस्या करत तेल छी देबे त तपस्या टूट गे नारद। आंख उघार के देखथे त नारद जी। देखिस नारद जी ही नी कामदेव ला, तब कहे लग गे, "कइसे आए हो प्रभु, कृपा कर दे मोला, श्राप मत देबे। हाँ, मोर गलती स्वीकार करत हंव मैं। मोला इंद्र देवता भेजे रहिसे के तोर तपस्या ल टोर देबे कहिके, लेकिन मैं नी सकेंव महाराज, तोर तपस्या ल टोरे ल किहिस नी।" अउ घेरी बेरी नारद ला छियत हे, नारद ला अहंकार हो गे ओतकी में, ओतकी छी दिस काम। त पूजा पाठ करत हे, तेला नी छीना हे। कोन जनी ओकर मन में का भाव हे। अउ दूसरा पूजा करत तेला मत छियो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ भोजन करत हे तहू झन छियो। त कहाँ पाबे, आजकल तो बड़ा गड़बड़ हे। वो भात खात रहय, कहीं खात रहय, वो सोज पेलथे, "अभी आहूँ काका," कथे, तोर काका भाग जाही का? खान दे तहन पाँव पर लेबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भोजन अउ भजन, हे नी? तो भजन करत हे तभो ओला मत छी। हाँ, पूजा पाठ में हे त, अउ भोजन करत हे तभो, उठही तब पाँव पर लेबे। कोनो छीना नहीं। नारद ल छी दिस, काम के प्रभाव बढ़ गे, काम ह हार के घलोक जीत गे। हाँ, मैं ह तोर का आए नहीं, तपस्या ल नहीं टोरे सकेंव महाराज, किहिस अउ छी दिस गा। ओतका जुवार ले भगवान के नाम जाप करत रहिस नी, त नारद के प्रभाव प्रबल रहिस। अउ जइसे कामदेव त छी दिस अउ मैं नहीं सकेंव कहिके हाथ जोड़ दिस ना, अउ छीस हे कामदेव त, हाँ, त हृदय में अहंकार के पीकी फूट गे। हाँ, मोर तपस्या ल ते टोरे सकबे कहा, देख, अहंकार हो गे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कामदेव अपन काम कर दिस अउ चलते चलिस, अउ नारद तपस्या में बइठे रहिस ते उठ गे। अहंकारी होथे ते भजन नहीं करय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मन में अहंकार हे ते कहाँ भजन करही गा, नहीं करे, उठ गे। अब ब्रह्म लोक चल दिस, ब्रह्मा लोक लइका बनात रहय, वो तो फैक्ट्री वाला हे बेचारा। ये जतका बइठे हन तेला ब्रह्मा च बनाय। कइसे? ये थोरे गणेश पक्ष म गणेश बनाबे, दुर्गा पक्ष म दुर्गा, वो तो 12 महीना बनात। अउ हमीच मन ला थोरे वो, हमन ले ज्यादा दूसरा जीव बनात भगवान। मइनसे मन के 10 महीना में एक ठन लइका, 10 महीना में तो आथे का? हैं? अउ 7 महीना में सधोरी, 8, 9, 10, अब बस खतम करना तमाशा। 10 महीना में एक ठन, ज्यादा से ज्यादा बोनस में दू ठन। कइसे एक के दिखथे या कथे, "जांवर जी आय बहिनी, हम कइसे पोसत हन तेला हम जान।" मइनसे मन के 10 महीना में ज्यादा से ज्यादा दू ठन। त ये बेंजो वाला गांव में अभी रिकॉर्ड बना दे हमर गरियाबंद जिला में, त 4 साल में आठ झन लइका होय हे। बहुत सही बात तो हे गा, पेपर आउट हो रहिस हे, 4 साल में आठ झन। कई झन सोचत होही, 5-5 महीना में थोरे होइस होही कहिके। एक घाम डबल वो जुड़वा, त 4 साल में आठ झन नहीं होही। तहन तो मितानिन मन जाके ऑपरेशन करवा दिस, नहीं पूरा क्रिकेट टीम आ जाए रहतिस। ये परसोदा गांव के बात। अउ कमार पारा, कमार भुंजिया, हे नी? अउ उनकर में अइसे नियम हे भाई, उद्दे डिलीवरी हे, अउ उही माता कपड़ा लत्ता ल धर के वहाँ तरिया नंदिया नहाय जाथे। कांचक कपड़ा में पहिरे पहिरे आही, अउ हमर तुंहर घर के बहू ला उसने डिलीवरी होहे तेला भेज दे तरिया, वो पचरी नी चघे। कहीं नहीं, ऊंचे जुड़ा जाही ददा। अउ गरम गरम पियत हे, सूजी पानी लगात हे, कई ठन टानिक के व्यवस्था हे, तिहां तो खेसेर खासर। अउ वहू मन ल भगवान बनाए हे का? लइका ल कहीं नहीं होय, न महतारी ल कहीं नहीं होय भाई। उनकर नियम हे, कन्हो का डबरा मबर म नहा के आ जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब इहाँ रात दिन सूजी पानी लगाथे, दवाई बूटी खाथन, हर हफ्ता चेकिंग होथे, देखे से खाता। पहिली के माता मन में कम हे नी, शरीर ह संभले हुए रहिस गा। नौ लइका, 10 लइका के महतारी ते अभी बासी खा देथे। अउ अभी बहू बेटी मन गरम गरम खात हे तिहां। हे नी? ठोस हे का? नहीं हे, पहिली सही। ये दे, आगू में बइठे, देख। हाँ। उकर जमाना में बासी, एक बटकी बासी अउ भुरका चटनी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो एक बटकी बासी सिरा जाए, फेर भुरका चटनी नहीं सिराय। कई झन बहू बेटी मन तो भुरका चटनी नहीं जाने, काला कथे या कहे। भुरका चटनी, हाँ, पलपला में डार दे मिर्चा ला। हाँ, का नाम जी? चूड़ामणि। अउ लिमगांव से 200 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे भैया, इही बोहनी करत हे अब गा। 200 से खाता खोले हे, अउ वही धीरे धीरे आही, हे नी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय होवय भैया तोर जय होवय ना, दान के देवैया तोर जय होवय ना। जय होवय भैया तोर जय होवय ना, दान के देवैया भैया जय होवय ना। दान के देवैया भैया जय होवय ना। दान के देवैया भैया जय होवय ना। हो, ओ भैया तोर जय होवय ना, दान के देवैया तोर जय होवय ना। जय होवय भैया तोर जय होवय ना, दान के देवैया भैया जय होवय ना। की जय। ये बात हे सुंदर। नारद जी महाराज के मन में अहंकार होगे, अब ब्रह्म लोक पहुंच गे त ब्रह्मा लइका बनात रहा। ओतके जुवार पहुंचिस नारद तो प्रणाम पिताजी, "आओ, आओ नारद, आओ, कहाँ से आत?" "वाह, मैं तो तपस्या में बइठे रहेंव गा।" "त कइसे अभी आजे जागे हस जी?" कथे, "वाह, काम देवता भेजे रिहिस मोर तपस्या ल टोरे बर।" "कोन हा?" "इंद्र देवता।" "नी सकिस, हार गेंव।" घेरी बेरी पांव परिस अउ गिस किहिस ना, ब्रह्मा जी समझ गे गा, अरे, एकर मन में अहंकार होगे। अउ अहंकार होही, कहाँ भक्ति ल पाही? नारद के जीवन बिगड़ जाही कहिके ब्रह्मा कहे लग गे, "नारद, अरे मोर कर कहि दे, कहि दे जी, अउ दूसरा कर मत कबे, काम देवता हार गे कहि।" वो तो हार के जीत गे हे कहिके ब्रह्मा जान डारिस। लेकिन सत्य कहो तो मारन धावा अउ झूठ कहो तो जग पतियावा। कइसे? सत्य बात ला बोलबे नहीं त आदमी ल कड़वा लागथे। अउ झूठ मीठ लबरा, उंकरे बात में जल्दी आ जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मोर कर कहे कहे, दूसरा कर मत कबे किहिस नी, नारद ल बड़ा कड़वा लगिस ओकर बानी। निकल गे ब्रह्मलोक ले, अउ निकलिस अउ कइसे कथे, "देखे, मोर ददा कायर मरत हे मोर बर।" बेटा बर कायर मरही गा ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो अच्छा बात ला कहात, लेकिन एकर मन में तो दुविधा होगे। हाँ, मोर पिताजी कायर मरत हे, मैं विजय पाए तेला नी बताहूँ। अइसे किहिस अउ ब्रह्मलोक ले वहाँ शंकर जी कर जात हे कैलाश पर्वत। तग बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ न लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम। बोले लागी दे हो, ये ताली ल बजाव, एला उलाव, त चुप्पे रहू त कइसे बने? कई झन के ये चलथे, ते नहीं चले। तब उसने में कइसे बनी? एला बजाव, एला उलाव, तब तो कथा म आनंद आही। तग बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ न लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ ना लगेगा मोल। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ न लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ न लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ न लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ न लगेगा मोल। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। तो शिव जी माला जाप करत हे, कैलाश में पहुंच गे नारद जी हा। हर हर महादेव कथे, "आव, आव नारद जी, आव।" "कइसे आव?" "वाह, मैं तपस्या में बइठे रहेंव ना महाराज।" "अरे तपस्या में बइठे रहेव?" कथे, "हव।" "त कइसे आजे जागे हो जी?" "वाह, जागे नइ रहितेंव गा, काम देवता मोर तपस्या ल टोरे ला आय रिहिस।" "कोन भेजे रिहिस गा?" अइसे कथे तो इंद्र देवता। "सकिस जी?" कथे, "नी सके, कहाँ काम देवता मोर तपस्या ल टोरे सके। घेरी बेरी मोर पाँव परिस अउ गिस, मोला क्षमा कर देबे कहिके।" अइसे कहिके सुनिस शिव जी नी, शिव जी समझ गे रे, एकर जबान से अहंकार आत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अहंकारी हे। अब अहंकार रही त भगवान के भक्ति ल कइसे पाही? एकर जीवन ह वैराग्य जीवन हे, अउ भक्ति से एकर जीवन बीतना हे। अब अहंकार आ जाही त नष्ट हो जाही, कइसे करव? नारद जी ल कहे लगे शिव जी, कथे, "नारद, अरे मोर कर कहि दे त कहि दे रे भइया, दूसरा कर मत कबे। हव, मोर कर कहि दे त कहि दे, काम ल जीत डारेंव कहिके, दूसरा कर मत कबे," किहिस नी। एकरो बानी एला कड़वा लागिस गा नारद जी। हव, तिहीच जीतबे, हमन नी जीतबोन कहा। हव, कैलाश ले निकल गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। निकल गे वो। हाँ, अब निकलिस अउ कहाँ पहुँचे लगे? भगवान नारायण के दरबार जात, बैकुंठ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो भगवान शेष के सइया म सुते हे, हजार मुड़ी के सांप। इति देख ना, सांप निकले, अंते ल देखथस, बड़े जान सांप, हे नहीं? अउ हजार मुड़ी के सांप हे, तेमे भगवान सुते हे, अउ लक्ष्मी चरण दबात हे, ददा, तग।